आगे तक छोड़ देबे का? मोला उही तक जाना हे। अरे तैं तो मोर पड़ोसी निकले, महूँ इही डहार रहिथंव। ए ले मिठाई खा। मिठाई का बात के भाई? मोर बचपन के सपना रिहिस हे, गाड़ी लुहूँ त पैशन प्रो लुहूँ। अउ देख, आज मोर सपना पूरा होगे, गाड़ी ले डलेंव, वो भी सेकंड हैंड। बधाई हो। ऊपर वाले कृपा ले मात्र 15,000 रुपया म ले हंव। कतना डिस्काउंट मिल गे मोला, है ना? सही बात हे। चल बइठ। अउ भाई, एकर तो फंक्शन ला मैं अभी ठीक से देखे भी नइ हंव। अइसे का? जइसे कि एमा बीप बीप बाजथे, एदे म लाइट चालू होथे, अउ एदे इंडिकेटर वाला हे, अउ एदे म गाड़ी चालू होथे, अउ एदे ला अइंठबे ना त आगे तलोक बढ़थे। देखत हस भाई, सीधा साधा आदमी ला कइसे बेवकूफ बनाथे। गाड़ी बेचइया ह कहत रहिस हे, टंकी फुल करा के दुहूं, अउ देखत हस, पेट्रोल सिरा गे। कोई बात नहीं भाई, मैं चल दुहूं। कहाँ चल देबे? भाई, तोर पेट्रोल तो सिरा गे, मैं कोनो अउ से लिफ्ट मांग के ना चल दुहूं। जब तोला मदद के जरूरत रहिस हे, त मैं तोर मदद करे हंव। अब मोला मदद के जरूरत हे, त तैं मोर मदद कर। मैं तोर का मदद करों भाई, मैं कोनो मैकेनिक थोड़ी ना हरों। एदे तीर म पेट्रोल बेचाथे, ढकेलत ढकेलत पहुंच जबो, अउ पेट्रोल डलाए के बाद मैं तोला घर छोड़ दुहूं, अउ भगवान की कृपा से तैं मोर मिठाई घलो खा हस। एक काम कर भाई, ढकेल दे। ले ढकेल देथों मोर भाई। ले ढकेल। हाँ? ले ढकेल। भाई, 50 किलो के तैं, 100 किलो के तोर गाड़ी, अउ ढकेल दे कथस। भाई, तहूँ उतर जा भाई। जइसे तोर मन, ले ढकेलथन। ए भाई, ढकेलत ढकेलत थकासी लग गे। अउ कतेक तीर में हे? ओ दे भाई, ओ दे दिखत हे, उहें मिलथे पेट्रोल। ए भाई, मैं तोर हाथ जोड़थों, तहीं चले जा, मैं कोनो अउ से लिफ्ट मांग के चले जाहूं। ए भाई, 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 रुक तो भाई, रुक तो भाई, रुक तो भाई। भाई, मोला आगे तक छोड़ देगा, बस मोला उही तक जाना हे भाई। ले आ भाई। एक मिनट भाई, एक मिनट, नीचे आ जा। देख, बुरा मत मानबे। देख भाई, तेला लिफ्ट देथस त दे, लेकिन मैं तोर से एक बात कहूँ, सही हे या गलत, मैं ह एला लिफ्ट दे हंव, एक कन आगू जाए के बाद मोर गाड़ी के पेट्रोल खतम होगे, अउ ए भाई ह मोला बीच रास्ता में छोड़ के जात हे। अरे यार भाई, ये तो गलत बात हे। कहूँ मैं ह तोला लिफ्ट देंव अउ मोर गाड़ी ह आगू में बंद होगे, तब तो तैं मोला भी छोड़ के चल देबे। अरे नहीं भाई। एकदम इंसानियत वाले बात कहत हे भाई ह। देख, बुरा मत मानबे, अउ भगवान की कृपा से मिठाई भी खाए हे। मिठाई भी खाए? का भाई, मिठाई भी खास? मोला क्षमा कर दे भाई, मैं तोला नहीं छोड़ सकूं। आखिर इंसान ही तो इंसान के काम आथे। अरे त भाई, छोड़ दे ना भाई। अरे नहीं भाई, तैं कर मदद। अरे छोड़ दे ना भाई, अरे छोड़ दे ना भाई। रुक ना भाई। अरे मोला जान दे मोर भाई, मोला देरी होत हे यार। मैं जानत हूँ भाई, तोला देरी होवत हे, लेकिन एकर मतलब ये नहीं कि तैं मोला बीच में छोड़ के चल देबे। मैं तोर से माफी मांगत हूँ। अरे ले भाई, मैं धक्का मारत हूँ, तैं चला। मैं धक्का मारत भाई, तैं चला। ए भाई, ए भाई, एक कन तीर म हे, एक कन तीर म हे कहिके अतेक धूर ला देस। कते कर मिलथे पेट्रोल ह? ओ देख भाई, ओ दे, दिखत हे, उहें मिलथे पेट्रोल ह। आय? अतेक देर ले तैं इही दुकान के बात करत रहेस? हव भाई, मैं इही दुकान के बात करत रहेंव। अबे पागल हस का? दिमाग से खाली हस का? ये दुकान के पाछू तो मोर घर हे। ये तो बहुत अच्छा बात हे। अउ पेट्रोल भरा के तोला तोर घर छोड़ दूँ। अबे चुप साले पागल, मोर पूरा दिमाग खराब कर देस। जब से तोर से लिफ्ट मांगे हों ना, पूरा दिन खराब कर देस। तोर से लिफ्ट मांगे से अच्छा मैं कोनो गाड़ी में झपा के मर जातों, ते अच्छा रहतिस। साले गाड़ी ढकला ढकला के, ढकला ढकला के पूरा हालत खराब कर देस। लगथे ते गुस्सा हो गेस। गुस्सा? गुस्सा नहीं, मोर अंदर में बम फूटत हे। जब से तोर से लिफ्ट मांगे हों ना, तब से मोर गाड़ी ऐसे हे, मोर गाड़ी वैसे हे, मोर गाड़ी एती जाही, मोर गाड़ी ओती जाही, मोर गाड़ी में 50 ठन, 500 ठन बटन हे कथस। साले, तोर गाड़ी ऐसे कि मैं कुकुर तक नहीं मुतही। पेट्रोल के चालू करे रेहेस? पेट्रोल? कति हरे पेट्रोल? भाई, एक कन गाड़ी खड़े कर ना, एक कन एती आ जा भाई। भाई, एती आ जा। भाई, ते भगवान की कृपा से ना गाड़ी ले हस, अउ भगवान की कृपा से मोला मिठाई भी खिलाए हस, अउ भगवान की कृपा से ना तहूँ कुछ खाबे। का खाहूँ भाई?